पहले साल साल दो तीन तीन साल मेहरारू के केहू देखिए न पावे, लेकिन जब से जयमाल सिस्टम चल गई बा तब से सबके मेहरारू के देख लेता, फोटो खींच के दिखा देता जे बारात में नहीं हो गई बा कई फलाने वो बड़ी है देखा निमन लगा तरी। ठीक बा, सही बात है ना। तो दादी पहले के जमाना का दू हाथ का घूंघट कोई के कहा तरी, ए जी तनी हने आई ना। अच्छा भोजपुरी के बोल समझेला, पहले हाथ उठा सच्चा मन से बता। हाय देखा हमार चाची लोग, हाँ हम भी आवा तो बच्ची गावा। तो कहा तरी, ए जी जब गौना करा के लिए अपना अंगना में जब तुलसी के जल देनी हो, जब तुलसी माई के जल चढ़ौली हो तो कहली ए जी तनी सुनी ना। तो चाचा का हो कहते रउआ के घोरे में सब चीज के पेड़ बाटे, लेकिन रउआ एगो गलती न कर देली है। कहली हमरा से कौन गलती हो गई बा? कहा तनी रउआ सब चीज के पेड़ लगा देली लेकिन एगो नीम के पेड़ नहीं खे लगेली। ए हल्लाबाजी नहीं थी, कहा तनी एगो नीम का पेड़ नहीं खे लगौली रउआ। कैसे जाना तनी नीम के पेड़ में माई के बसेरा होला। आ कहा तनी कैसे कि अमावाला गवाला पिया हो, ए जी सुनी ना, अरे सुनतानी जी कि अमावाला गवाला पिया हो और महुआ रे लाला और काहे ना लगवाला पिया हो और निमिया के गाछिया। ई रहला पहला का जमाने के, लेकिन आजकल के का मालूम बा? एक गाय लेकिन का मालूम का बा आजकल के भाव साली लोग के कि आइल बाड़ू माई के दर्शन तू करे। आजकल के भाव ई बा, अरे काहे के लगलू है सज तरिल बनी मंदिर के गेट पे जा और वीडियो बना के डालब नेट पे जा। पेट्रोल कितना महंगा हो गई बा, 100 रुपया के पार पेट्रोल बा। ससुरा साइकिल 4000 के आवा तब 5 रुपया के हवा भरावा, कम से कम नहीं तो 1 महीना चलावा। लेकिन पेट्रोल भरावा खातिर 100 रुपया चाहिए। लेकिन का दिक्कत बा के दिल बने मंदिर के गेट पे जा और वीडियो बना के डालब नेट पे जा और बुलेट पे जा, बुलेट पे जा ले चले घुमावे बुलेट पे जा। चचा तोहार लोग के समय में माई के भक्ति देखल जात रहे, लेकिन आज के समय में बुलेट से चली ना एकदम पूरा फुल मेकअप के मेला देखे, लेकिन भाव भले चच्चा वाला रहे। ठीक बा, काहे से कि पुरान चीज ना कतनो पुरान हो जाए वो हमेशा नए रहे। आई बुलेट पे जीजा खाली यही साल चली, अगला साल सुनाई न दे के नहीं गई बा। लेकिन अमवा लगोला ये अगर हमनी के ना रहल जाए ना तब वो चली, निमिया के ना रह तब वो चली, हमने के ना रहल जाए। सही बात बा, काहे से माई के पचरा बाटे। आई कहा तारी चाची पहले वाली अबही वाली तो झाड़ के, अबही वाली तो झाड़ के जींस मतलब अबही वाली झाड़ का जींस लगा के लगवे का लिपस्टिक तो पहला न दिखी है। कहा तारी और अमावाला गवाला पिया हो और महुआ रे लगवाला त काहे ना लगवाला पिया हो और निमिया के गाछिया। लेकिन ताली बजे बजा तब आनंद है। ठीक बा कि अमावाला गवाला पिया हो महुआ रे लगवाला ऐसे नहीं।
चाचा लोग तोहरे जमाने के बाद बतने हाथ उठा अपनी अपनी जगह से। इधर से चाची लोग भी झगड़ा करबो तो खूब हाथ उठा उठा के कर ले, ऐसे ऐसे कर करके पूरा पूरा हाथ सीधे सीधे। अच्छा माई के मानेला, माई के माने लो पूरा पाव ताली बजा इधर से। आमा वाला अंटीना भिड़ गई बा माई से। कैसे हम चेलावानी मनोज तिवारी को वो कबो डायरी लेके ना गावेला, उनकर आप गायकी सुनब जा तो बिना डायरी के 4 घंटा गई 5 घंटा गई ऐसे डायरी ना देखिए क्या कहता। अरे चढ़ा दे के से भगवा सिंगार करे, चढ़ा दे के से भगवा सिंगार करे, सिंगार करे देखा माई के भगवा सिंगार निमिये हो भरवा हमाई के निमिये दुआरवा निमिये हो भरवा हमाई के निमिये दुआरवा निमिये पर मैया रानी डललिया लेकिन हर जो नया जमाना के बाद हुए वाला भाव का नया वाला भाव का बा आप लोग वाला के आइल बड़ माई के दर्शन तू करे, अरे काहे के लगल है साजे सवारे तगल बन मंदिर के गेट पे जा। आजकल इंस्टाग्राम में बड़ा क्रेज बा भैया, हम ही नहीं इंस्टाग्राम के इतना क्रेज बा कि आजकल कुछ लड़का पढ़ाई लिखाई छोड़ के खाली रीले बनावत रहा। अब वही में तनी मनी जब कमाई हो जाता बाप माँ बाप भी कहता रहे कि हमारा बेटा कमाता हीरो बन गई बा, ठीक है
आजकल रील के बड़ी क्रेज बा। अच्छा यहाँ पे रील के बनावेला? क्यों नहीं? आप बनाते हैं? बनाते हैं सभी लोग, बनावेला सब, लेकिन डर के मारे मधु भैया बाबू भी बगल में खड़ा हुई है, कहीं के बेटा तो क्या हम पढ़े भेज ले रानी तू रील बनावेला? हाँ कि आइल बड़ो माई के दर्शन तू का, अरे काहे के लगलू है सजे सवार, तदल बन मंदिर के गेट पे जा, और वीडियो बना के डालम नेट पे जा, अरे बुलेट पे जा, बुलेट पे जा, बुलेट पे जा, बुलेट पे हम घर ही मंगाई दे, हम मिल्क चॉकलेट 2 पैकेट हम घर ही ले आए दे, हम मन अपना हम चॉकलेट पे ले जा, चॉकलेट जाके प्लेट पे ले जा। का तरी देखिए जीजा हमरा के फुसलाई ना हमरा के चाउमीन चाहिए ना चॉकलेट चाहिए। अब का कहल जाओ, जब से चाइनीज सामान आ गई बा मार्केट में तब से लिट्टी चोखा ब्रेड पकौड़ा पकौड़ी का एकदम कीमतें खत्म हो गई बा। जेने देखा उन्हें मोमोज बा, तो फिर बर्गर बा, पिज्जा बा, चाउमीन बा, अपन देसी सामान तनी कम होखत। लेकिन हमनी में गलती बा कि हमने चाइना का चीज पसंद करत जाने, हम का हमनी के खाटी बन जा। हमरे हिंदुस्तान में इतना बढ़िया बढ़िया व्यंजन बाटे, इतना बढ़िया बढ़िया कल्चर बाटे कि कौना देश में नहीं है। एगो अपना देश खातिर जोरदार ताली। सही बात है, बोले भारत माता की। अच्छा ये बताओ आर्मी लवर कौन कौन है? इधर से बड़े ज्यादा लोग हैं, इधर से चला ज्यादा मेहरारू लवर के बा भाई। देश के सेवा ना करवा तो मेहरारू का सेवा करा। मेहरारू की सेवा भी भाई कोई गलत बात नहीं, इसमें बुरा मानने वाली बात नहीं है भैया। कोई लड़की अपना घर परिवार छोड़ के आती है, आपके परिवार में आप उससे प्यार नहीं करिएगा, सेवा मतलब गोड़ दबाव नहीं, सम्मान